ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणा मूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक् श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः थाय भक्त रक्षण नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणा मूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्था भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः

करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थ करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्त ूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा थाय भक्तणाति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः समर्थाय भक्तरक्षण करुणा नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ऊं श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्था भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणा श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः थाय भक्तणाति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणा समर्थाय भक्तणा मूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणा मूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणार्ति नमः थाय भक्तणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भक्तरक्षण करुणामूर्ति नमः श्रीस्वामी समर्थाय भक्तरक्षणकरुणामूर्ति नमः